संगवारी हो, मोला बतात हुए बहुत दुख लगत कि हमर छत्तीसगढ़ के जाने माने रैपर एपी राजा जी अब हमर बीच में नहीं हे, उखर मन के निधन हो गए हे। लंबा बेरा ले ओमन ह बीमार चलत रहिस हे, अउ आज सोमवार के उखर मन के निधन हो गए। रायपुर के एम्स हॉस्पिटल में उखर मन के इलाज चलत रहिस हे और अंतिम सांस आज लीस हे ओमन ह 15 जून 2026 के। और छत्तीसगढ़ी कला संगीत जगत में शोक के लहर हे, जब ले उखर मन के निधन के खबर सुने हे। और ये युवा कलाकार, होनहार कलाकार अब हमर बीच में नहीं हे। जब मैं इंखर मन के जो है निधन के खबर सुने हों तो मोला विश्वास नहीं होल धरत रहिस हे। आप मन भी सुनत हो तो आप मन ला भी जो है विश्वास नहीं होत होही संगवारी हो, लेकिन ये सत्य है कि अब हमर बीच में युवा कलाकार एपी राजा जी अब नहीं हे। उखर मन के अनेकों रैप सॉन्ग आए रहिस हे, आप मन सुने होहू। शुरुआती दौर के यदि मैं बात करहूँ तो भोको लोलो गाना आए रहिस, भोको लोलो रैप आए रहिस, उखर मन के बहुत ही हिट होए रहिस हे और आप मन बहुत मया दुलार दे रहे हो। ओखर बाद से लगातार ओमन ह एक से बढ़कर एक रैप सॉन्ग लाइस हे, रसगुल्ला, कांदा ला धर, रिंगा रिंगा, बहुत अकन गाना के अइसे जिक्र करबो तो बहुत अकन हबे रैप सॉन्ग के। और उखर मन के याद हमर मन के बीच में हमेशा रही। जब भी उखर गाना ला सुनबो, ऐसे प्रतीत होही कि वो हमर बीच में ही हबे, ऐसे करके। भले एपी राजा जी अब हमर बीच में नहीं है, लेकिन उखर गाना हमेशा हमेशा के लिए रही। जब भी हमन कोई पसंद के गाना सुनबो, रैप सॉन्ग सुनबो, तो याद ताज़ा हो जाही। उखर मन के कमी ला रैप जगत में कोई पूरा नहीं कर सके, छत्तीसगढ़ी रैप जगत में। और उखर मन के असली नाम जो है चेतन चांडक रहिस हे, जेला पूरा छत्तीसगढ़ एपी राजा के नाम से जानत रहिस हे। एपी राजा जो है रहने वाला भानुप्रतापपुर के रहिस हे, जो कि कांकेर जिला के अंतर्गत आथे। और खुशमिजाज इंसान रहिस, ओमन ह बढ़िया हंसे, कॉमेडी करे, मजाक करे, ओखर मन के रैप में हमन ला देखे बर मिले। जो भी होथे, वो तो भगवान के मर्जी से होथे, जो होना है, हमर मन के हाथ में तो कुछ नहीं है। पर इतना कम उम्र में हमर बीच ले जो है ओमन ह चल दे हे, तो ऐसे विश्वास होए नहीं धरे कि अब हमर बीच में नहीं है। मोला ये बतात हुए बहुत दुख लगत हे, जो मैं आप मन ला बतात हों, बहुत मन से मैं दुखी हों। भगवान से मैं यही प्रार्थना करहूँ कि ओखर मृत आत्मा ला शांति प्रदान करे। और बस का ही बोलों संगवारी हो, बोल ही नहीं पात हों मैं। जब ओखर मन के ये निधन के खबर सुने हों, ओखर बाद से एकदम दुखी लगत हे मोर मन ह। अब ज़्यादा नहीं बोलों संगवारी हो मैं ह, बस यही प्रार्थना करहूँ भगवान ओखर आत्मा ला शांति प्रदान करे।